बेसिक तजवीद कोर्स मखारिजुल हरूफ लेसन नंबर 8। अदनाए हलक से कौन से हरूफ अदा होते हैं? जवाब, अदनाए हलक से 2 हरूफ अदा होते हैं, गईन, ख। غير المغضوب غير المغضوب غير المغضوب غير المغضوب غير المغضوب خي خلال خا خي خلال خا خي خلال خا خي خلال خا